फिर से गाड़ी दूसरा साइड में चले गे। बहुत दिक्कत होथे गाड़ी ला चलाए में। और वापस हमर कैमरामैन सर नीचे आ चुके हैं। मूवी बनत हे, देखे बर आओ भाई, कैसे लगत हे आप मन ला? बहुत अच्छा लगत हे भाई। अच्छा लगत हे? हाँ, अच्छा लगत, बहुत बढ़िया। और हमन पहली बार आए हैं देखे। घर हे? हाँ, ये मोर घर हे। और कैसे लगत हे आप मन ला कि आपके घर में शूटिंग होवत हे? अरे, मोला बहुत अच्छा लगिस। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शिवम अउ अभी मैं मौजूद हवों कांकेर इलाका मा और मैं जवैया हूँ अभी हमर छत्तीसगढ़ के फिल्म स्टार हीरो मन कुरैशी सर मन के लाइव शूटिंग लोकेशन मा। तो चलो मैं आप मन ला वहाँ के, लगभग हमन शूटिंग लोकेशन में पहुँच चुके हवन और ये पास चलत हवे शूटिंग। तो हमन चलथन और दिखाथन आप मन ला। अभी लाइव शूटिंग लोकेशन में पहुँच चुके हवन और ए पास मौजूद है हमर मन कुरैशी सर और मैडम भी मौजूद हेबे, जो चाट बेचे वाला कुछ सेटअप हेबे। ए पास मौजूद है हमर मन कुरैशी सर और मैडम भी मौजूद है। बाय समधी। और ये पास सेट हवे कैमरा और सर बनावत हवे पास गुपचुप। लगभग शूटिंग अभी रुक चुके है और सब गुपचुप खाए में हवे बिजी। और ये पास हवे क्रेन और ये पास हवे रिफ्लेक्टर और ये पूरा गाड़ी मन खड़े हवे ये पास। और डायरेक्टर सर ए पास कुछ कुछ शॉट समझावत हवे। और सर घर वाले मन साथ बात करत हवे पास कॉल मा। और ए पास सेटअप भी चलत हवे। बाजी को बुला लो। चलो, बाय, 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 काम करो, बाय। और नेक्स्ट शॉट चालू हो चुके हवे। कब आए? अभी आ चुके कैमरामैन सर और लोकेशन बतात हे। और ये साइड अभी कैमरा सेट होने वाला है। भैया मन क्रेन ला ए पास ले जावत हवे। मन सर लगातार गुपचुप बनावत हवे। हाँ दादा। लात रे ब्रेक वाला। अगले टेक के लिए ए पास होवत हवे कैमरा सेट। और गुपचुप सेंटर ला ए जगह से हटा के दूसरा जगह ले जाए जात हवे। और हमर मन सर ए पास खड़े हवे। और हमन अंदर जावत हवन मैडम के इंटरव्यू ले बर। ए पास चलत हे लाइव शूट और अपन मन सर के गाड़ी ओ साइड चले गे रिहिस हवे। कैमरामैन सर चले गे हवे ऊपर और ए पास सब हंसत हवे। सर मन टेक रेडी करे बर बोलत हवे। गाड़ी ला वापस पीछे लिए जात हे। हमर साथ अभी मौजूद है मेकअप आर्टिस्ट सर, कैमरामैन सर और पीछे में हवे उत्तम डायरेक्टर सर और पूरा टीम लोकेशन सेट करके आवत हवे। और यहाँ से हमर मन कुरैशी सर आने वाला है और गाड़ी चालू कर चुके हैं सर ह। और कैमरा भी चले गए है ऊपर, सर आने वाला है। अरे देख, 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 लेफ्ट राइट हो रहा है, फिक्स रख। Order, roll camera, rolling, action. चटपटा स्वादिष्ट गुपचुप, जो खाही खुश हो जाही, जो नहीं खाही खूब पछताही। फिर से गाड़ी दूसरा साइड में चले गे। बहुत दिक्कत होथे गाड़ी ला चलाए में। और वापस हमर कैमरामैन सर नीचे आ चुके हवे। और ये जो भैया आप मन ला दिखत हे, वो हरे मेकिंग वीडियो बनावत हवे। राजू, आ जाओ, आ जाओ, सीन ओवर। लगभग सीन ओवर यहाँ हो चुके हवे। मूवी बनत हे, देखे बर आओ भाई, कैसे लगत हे आप मन ला? बहुत अच्छा लगत हे भाई। अच्छा लगत हे? हाँ, अच्छा लगत, बहुत बढ़िया। और हमन पहली बार आए हैं देखे बर। एकर से पहले नहीं देखे रहो? नहीं देखे रहे हमन। अभी कौन से जगह में हन हमन? गौर गांव। गौर गांव में। नाथीराम के पास है ये, कांकेर जिला में। जी, जी। अच्छा लगिस? अच्छा लगिस, बहुत बढ़िया। सर मन से फोटो खिंचवाहू? हाँ, सबसे खींचबो, बात करबो, सबसे बात करबो। तो ये मन भाई मन है, यही आसपास के गांव से आए हैं ना भाई? हाँ, बागडोंगरी। बागडोंगरी गांव से आए हवे और कुछ काम से आए रहिस हवे। पीछे देख सकते हो गाड़ी मन के लाइन खड़े हवे पूरा। और ये पूरा शूटिंग लोकेशन के में सेटअप हवे पूरा। और सर मन वो साइड हवे, ठेला ला वापस लेके आवत हवे सर मन ह। नहीं है। तो संगवारी हो, लगभग ये पास खाना वाना के अभी तैयारी चलत हवे और अभी थोड़ा सा रेस्ट हवे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमारे साथ अभी मौजूद हवे उत्तम डायरेक्टर सर जी। तो सर जी, ये पास कौन से टेक चलत हवे अभी? अभी एक हीरो हीरोइन के गुपचुप वाले सीन रहिस हे। जी। तो गुपचुप, हीरो गुपचुप बेचे बर आथे, हीरोइन ला खिलाथे, वही वाले सीन चलत हे। जी। तो लगभग शूटिंग अभी कंप्लीट हो चुके हे ये वाला? हाँ, ये गुपचुप वाले सीन वाले कंप्लीट हो चुके हैं। और पिछले टाइम जब मैं यहाँ लाइव शूटिंग कर रहे हवों, तो बहुत झन के कमेंट आ रहिस कि कौन से गांव में हो, कौन से जगह में शूटिंग होत हे, तो एक जगह शूटिंग तो नहीं हो पाए, तो ओकर बारे में आप का बोलहू? बहुत जगह अलग-अलग लोकेशन में होथे। अभी हमन ह कांकेर के आसपास के एरिया में हन और घूम-घूम के शूट करत हन। तो व्यास कोंगेरा में करे हन, फारसी पारा में करे हन, और ओकर बाद नथिया नवा गांव है और खमडोड़गी है, ऐसे बहुत जगह में। अभी कांकेर में भी कुछ जगह में शूट करे हन। तो कांकेर के आसपास अतेक लोकेशन है, लगभग 30-40 किलोमीटर के एरिया में बहुत ज़्यादा लोकेशन है। झरना है, पहाड़ है, नदी है, अच्छा अच्छा घर है और सब प्रकार के लोकेशन है। एक स्टूडियो, एक प्रकार से माने जाए कि एक प्रकार की स्टूडियो है। बन चुके हैं। तो ओकर सेती हमन ला कांकेर बहुत पसंद आथे और कांकेर के आसपास हमन ला हर प्रकार के चीज़ मिल जाथे। बढ़िया बढ़िया गांव, सुंदर सुंदर घर। ये आप देखते हो, जोन घर में शूट करत हन, कतेक बढ़िया बनाए है। ये ला हीरोइन के घर बनाए हन। तो ऐसे कांकेर के आसपास तमाम हमला बहुत बढ़िया बढ़िया लोकेशन मिल जाथे। तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म वाले मन बर कांकेर बहुत अच्छा लोकेशन है, बहुत अच्छे स्टूडियो। धन्यवाद सर। तो संगवारी हो, सर मन के साथ हमन के शूटिंग हो चुके हे और ए पास बैठे हुए मोर बहन और ए पास बैठे हुए सर जी और ओ पास बैठे कैमरामैन सर। इंटरव्यू वगैरह हो चुके हवे सर मन के साथ, बहुत अच्छा लगिस सर मन से मुलाकात करके। और ये बहन जो कि मोर साथ कैमरामैन बन के आए हुए हवे सर से मिले बर। शूटिंग देखे बर आए हुए रहिस हवे। और ये जो घर दिखाई देत हे आप मन ला, ओला हमर फिल्म एक्ट्रेस के घर बनाए गे हवे, ये जो मूवी शूट होत हवे ओमे। अब सेकंड टेक के लिए दूसरा जगह जावत हवे सर मन सब ह। देख सकथो गाड़ी में सब सवार हो चुके हवे और गाड़ी यहाँ से निकलत हवे। और हमर मन कुरैशी सर जी भी गाड़ी में बैठ चुके हवे। मन अभी गाड़ी के साथ में जात हन और ये जो लास्ट वाला गाड़ी दिखत हवे, एमे हवे हमर मन कुरैशी सर जी और हमन लगभग शूटिंग लोकेशन नेक्स्ट में पहुंच चुके हवन। और मैं आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ कि ये पास कैसे होही शूटिंग। ये पास के शूटिंग लोकेशन समझ नहीं आइस तो सर मन ह शूटिंग लोकेशन अभी चेंज करत हवे, यहाँ से जाए के तैयारी। तो वहाँ से चल के आ चुके हवन हमन दूसरा गाँव मा। और ये जो गाड़ी खड़े हवे, एमे बैठे हवे हमर मन कुरैशी सर जी। और ये हरे पंडरवाही गांव और ये पास कहीं होना हवे शूटिंग, तो मैं आप मन ला दिखाहूँ, वीडियो में बने रहो। और ये पास भाई मन मन कुरैशी सर के साथ सेल्फी वगैरह लेवत हवे, फोटो वगैरह खिंचावत हवे। ये देख सकते हो, फोटो वगैरह खिंचावत भाई मन सर मन के साथ। और लगभग भीड़ जमा होना शुरू हो गए हवे। और मिस्टर आदि। आज गुड़िया मन भी फोटो ले बर आए हुए हवे सर के साथ। तो यहाँ है कुछ किचन वाला सेटअप और सर मन पीछे बैठे हुए हवे। दर्शक मन के भीड़ भी लग चुके हवे और ये किचन हवे, यहाँ होने वाला है अपन शूटिंग। मौजूद हैं यहाँ पे किचन में, अउ ए साइड हवे सर और मैडम, शूटिंग की तैयारी हवे। पीछे साइड लगे हवे लाइट और ये पास सेटअप समझाया जात हे सर और मैडम मन ला। मैडम ए पास बनावत हवे कढ़ी सब्जी। नहीं राजेश्वरी जी, आप आराम से बाहर में बैठिए। तुम भी अब ऐसे ना बैक हो जाओ। ऐसे बैठ जाओ। नहीं, आगे तक पूरी। हल्का टिक के बैठ जा। और अब तुम ये स्टाइल से करके। स्टाइल से। नहीं, नहीं, ऐसे करके साफ से और उधर काम नहीं करना है। ऐसे देखते रहना। ये होना चाहिए। हम अपने काम ही करते हैं। हाँ, ये मिलेगा काम। मत करते ना, कोई जरूरी नहीं, मतलब बात करते, तुम तो कर चुकी हो उसको। तुम भी मतलब किचन के पीछे साइड लाइट वगैरह सेटअप किए गए हैं और किचन के पीछे साइड बहुत सारे पब्लिक भी इकट्ठा हो चुके हैं देखे बर। तो अभी किचन में चलत हवे शूटिंग और मन सर के बहन के रोल करत हवे मैडम, ये स्क्रिप्ट याद करत हवे और मैडम अभी प्रेग्नेंट वगैरह हवे, ऐसा कुछ सेटअप हवे। भाई, जो आए नहीं, वो काम ला नहीं करना चाहिए। कैसे करते हो भाई? जो काम नहीं आए, वो नहीं करना चाहिए। चल भाई, चल। चल भाई। चलते वहाँ चल। हाँ। कैसे करते हो भाई? हाँ। जो नहीं आए, वो काम ला नहीं करना चाहिए ना। चलो, चलो। चलते वहाँ बैठो, बाद में ऐसा कर। ए पास मैडम ला सर, डायरेक्टर सर स्क्रिप्ट समझावत हवे। तो हमन अभी किचन वाला सेटअप, शूटिंग सेटअप में मौजूद हवन और ये जिकर घर है, ओकर से मैं आप मन ला मिलाना चाहत हूँ। आप मन के नाम? मोर नाम तो सुनीता जैन है। और आपके घर है? हाँ, ये मोर घर है। और कैसे लगत हे आप मन ला कि आपके घर में शूटिंग होवत हे? अरे, मोला बहुत अच्छा लगिस, मन सर से मिले, विशा मैम से मिले, ये सब देख के बहुत अच्छा लगिस मोला। जी, जी। और मैं एक टीचर हूँ, जी। जो कांकेर एकलव्य में पढ़ात हूँ भी। जी, जी। और जब मोला पता चलिस कि मोर घर में आज शूटिंग होने वाला है बोल के, तो मन गदगद हो गए कि मोला पता नहीं रहिस कि मन सर आएंगे बोल के, मगर जब देखी तो मेरे को बहुत अच्छा लगा। जी, जी। तो धन्यवाद, छत्तीसगढ़ी मूवी सब देखें, बहुत बढ़िया छत्तीसगढ़ और मेरे भारत महान। आपके नाम? तृप्ति रानी सिन्हा। आप भी यहीं से हो? हाँ, यहीं से हूँ। जी। और ये मेरी बड़ी मम्मी लोग का घर है। जी। तो मेरे को भी बहुत अच्छा लगा। जी। मतलब ये छत्तीसगढ़ी मूवी देखने, मतलब शूटिंग देखने का मौका मिला मेरे को, और मन सर और ऋषिका दीदी से मिलने का भी मौका मिला, बहुत एकर से पहले आप कभी लाइव शूटिंग सेटअप यहाँ देखे रहो? नहीं, कभी नहीं देखे थे। अच्छा लगिस? ये पहला बार है। हाँ, अच्छा लगा ये देख के। तो संगवारी हो, अभी मैं जे घर में मौजूद हावों, जहाँ किचन वाला सेटअप चलत हे, वो इकर मन के घर हरे और मोर साथ मौजूद हावे। इकर मन से बात करके मोला बहुत अच्छा लगिस। यहाँ से लिए जावत हावे टेक। किचन के बाहर सबके लाइन वगैरह लगे हुए हैं, भीड़ बहुत ज़्यादा है। और किचन के अंदर अपन मन सर और मैडम भी साथ में हावे। और भाई भी एक पास बनावत हावे वीडियो। और डायरेक्टर सर और कैमरामैन सर के पास एक साथ मौजूद हवे। एक टेक। अरे, का हो गया जीतू भाई, वही बोलना, उसके बाद आना। काबर चिल्लात रहे इधर? रोल करना। मैं अंदर जाके आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ। हो गई जीतू भाई? काबर चिल्लात हस? डन हो गया, टेक खत्म। नहीं समझ सकती मैं इतना आज तक नहीं। मैं हूँ ना, अब इसको निकालूंगी। अभी के यहाँ के माहौल देख सकते हो, यहाँ के टेक जो है कंप्लीट हो चुके हवे और सर और मैडम मेरे पास मौजूद है। यहाँ के माहौल आप मन देखो, सब सर मैडम, सब डायरेक्टर सर, मन सर, सब यहाँ पे मौजूद है। सब पीछे साइड भीड़ भी देख सकते हो, कितना जबरदस्त भीड़ लग चुके हैं। तो आज की वीडियो में बस इतना ही। मोला भी जाए में लेट होवत हवे, तो मैं भी चलता हूँ यहाँ से। तो वीडियो अगर अच्छा लगिस तो video like, share, comment, subscribe जरूर कर लू। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।